टेस्ट करवाया। क्या कर, मुझे नजला लगा। ਉਹ ਪਾਗਲ ਹੈ, ਤੈਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਹੈਗੀ। ਮੈਂ ਵੈਕਸੀਨ ਕਰਾਈ ਹੋਈ ਤੂੰ ਫੇਰ ਉਹ ਮੇਰੇ ਕੋਲ ਪਿੱਛੇ ਵੜ ਜਾਣਾ। ਕੀ ਹੋਇਆ ਪਾਗਲ ਯਾਰ? ਹੈ ਤੂੰ, ਪਾਗਲ ਹੈ। ਨਹੀਂ ਆਂਦੀ ਨਹੀਂ ਆਂਦੀ ਹੈਗੀ ਯਾਰ, ਤੈਨੂੰ ਨਹੀਂ ਆਂਦੀ ਹੈ। ਕੀ ਕਰਨਾ ਤੈਨੂੰ ਨਹੀਂ ਨੇਛਾ ਕੀ ਆਂਦੀ। ਕੀਤਾ ਯਾਰ ਤੂੰ? ਕੀ ਕੀਤਾ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ? ਤੈਨੂੰ ਤਮੀਜ਼ ਨਹੀਂ ਹੈ? ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ, ਮੇਰੀ ਤਬੀਅਤ ਖਰਾਬ। ਕੀ ਤੇਰੀ ਤਬੀਅਤ ਹੈ? ਮੇਰੀ ਤਬੀਅਤ ਖਰਾਬ ਹੈ। ਪਾਗਲ ਹੈ ਤੂੰ? ਮੇਰੀ ਤਬੀਅਤ ਖਰਾਬ ਹੈ। ਪਾਗਲ ਹੈ? ਪਾਗਲ ਹੈ? ਕੀ ਕੀਤਾ? ਤੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ, ਮੇਰੀ ਜ਼ੁਕਾਮ ਲੱਗਦਾ। ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ? ਜ਼ੁਕਾਮ ਲੱਗਾ ਮੈਨੂੰ ਮੈਨੂੰ। ਜ਼ੁਕਾਮ ਤੈਨੂੰ ਲੱਗਾ ਹੈ? ਤੈਨੂੰ ਮਸ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ? ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਸਮਝ, ਮੈਂ ਪਾਗਲ ਹਾਂ, ਮੈਂ ਪਾਗਲ ਹਾਂ। ਕਾਹਦਾ ਪਾਗਲ ਹੈ? ਮੈਨੂੰ ਜ਼ੁਕਾਮ ਲੱਗਾ। ਉਹ ਮੈਨੂੰ ਜ਼ੁਕਾਮ। ਮੇਰੀ ਤਬੀਅਤ ਖਰਾਬ ਈ। ਤਬੀਅਤ ਖਰਾਬ ਉਧਰ ਮੈਨੂੰ ਤੈਨੂੰ ਨਹੀਂ ਆਂਦੀ। टेस्ट करवाया। यार मैं पागल है, तू पागल है। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है। ये क्या कर रहे हो? ये क्या बदतमीजी है? ये क्या भी है? Oh my God! ये कहाँ कर रहे हो? मैंने आज टेस्ट करवाए हैं। तो करवाए हैं तो क्या हो गया? ये क्या सब कह रहे हो? करवाते हैं। ये क्या कह रहे हो? ये पागल हो तुम? ये क्या कर रहे हो तुम? क्या ऐसे करते कर, हैं? मुझे नजला लगा। यार ये की तरीका है? तेरा मुंह वेख के निछ आई जांदी है। जा परा। और नीचे जाइए, मैं तेन की तरीका है, मैं अपने ध्यान जाने हैं मैं। हैं? ओ तेरा मुंह पर वेख है के मेरे कोलों। गगड़िया जे, तेरा मुंह वेख के निछ आई जांदी। कैमरा लगा ही भगवान है, हाथ ला दे। भाई यार ऐ तो कोई तरीका नहीं बनता भी यार, टेंशन दे विच हुंदा लड़ी। शाबर यार, पानी यार। ਸਪਾਰਕਲ ਹੈ, ਤੂੰ ਫੜ ਕੇ ਮਾਰ-ਮਾਰ ਚਪੇੜਾ ਲਾਲ ਕਰ ਦਿੱਤਾ ਉਹਨੂੰ। ਉਹ ਵੇ ਕੈਮਰਾ ਲੱਗਾ। ओ देखा। お前はもう死んでいる。 ਸ਼ਾਵਰ ਮਾਰਿਆ ਯਾਰ। ਉਹ ਵੇ ਕੈਮਰਾ ਲੱਗਾ। हाथ ला दे यार। मैं अमीर हूँ। भाई यार, पानी है यार, वो कैमरा लगा हुआ यार। हाथ ला दे यार, कैमरा लगा हुआ। यार ये क्या कर रहे थे आप? बहुत कुछ। ये नीचे करके हाथ लगा। बच्चे ने बड़ी एफर्ट दिखाई है। अगर आपको वीडियो अच्छी लगे उसे लाइक कर दें, शेयर कर दें और कमेंट कर दें। पाकिस्तान जिंदाबाद।